राकेश, राकेश। हाँ, के है? पर बालकां तै बात ना करया करूँ मैं, के है? ओ टुटड़ा, बालक कोनी, देख मूछ जाम रही है। ये इतनी मेरे पिंडिया बाल सै। ये कौन सा झोटा रुपयों का होता? 6000 रुपया फार्म भरूँ हूँ, कौन सा झोटा लगा उसे? ले बा, उनका बालक, घर का मोदी मैं सूं। भाभी, फैमिली आईडी लिया। अरे रामदेव। हाँ। ये 6000 रुपया मन्ने भी मिल जाएंगे के? 6000 रुपये पहला काय फैमिली आईडी लिया, रुपया ही लागी तेरे। जा फैमिली आईडी लिया। और किमें तो नहीं चाहिए आईडी? तू फैमिली आईडी लिया। ले हूँ तो। और किमें नहीं चाहिए, अरे सारी बता दी इसने। अरे भाई, चाय पी तू। तब पीऊंगा। देखिए, तो ये 6000 रुपये नहीं दवा रहा, चाय पीने के बाद ना आज फार्म लेके। आराम से ले, मुंह धर देगा, ताती है। ये मैं ले, ले लिया फैमिली आईडी। भर दी है? भर दिया फार्म। ठीक है तो। पी ली भाई? पी ली जा तो। ठीक है तो। मैं चालूं हूँ। ले भई, बाहर जाना भी गुनाह पर का काम हो गया। इतनी गर्मी आ रही है, फिर भाई गर्मी का टाइम भी है। संदीप है, संदीप है, यो टिंगर कुंडी का वो करना, इसका लिकड़ गया पाँ। अरे तू कड़ै गई? अरे कड़ै बड़ रही है? बड़ा काम हो गया भाई। तू भी करना कुंडी का, तेरा पाँ लिकड़ गया। पाँ कित लिकड़ गया, वा ढिलक मम्मी रुक्के मारे थी, वा लाडू देख गई सै। लाडू देख गई है? हाँ। क्या का? हाँ, गाम तै आई होगी। ले लाडू तो मन्ने दे, खाने की तलब लग रही कसूती। एक लाडू सारा है यो, वो संदीप खा लेगा, बालक है। या थम के बालक सो? ना, वो इतनी बड़ी बड़ी मूछ ले रहा, वो बालक लागे है तन्ने? मेरे तै बड़ी मूछ आ रही है उसके। थम पीछे ना पड़ा करो उसके। रोटी तो बनाओगी? एक बार वो संदीप आ जाए, बाहर नै जा रहा है खेलण। वो तो तड़का होगा, तड़के दी बाट देखूं मैं रोटियां की। बना लेंगे थोड़ी देर में, ये आ जाए वो। चाय मिलेगी? अक वा भी किसी दुकान पर जाके पी लूँ बाहर नै। ठीक सै, ले आऊँ। लिया। ले। एक बात सुने। हाँ। उसने घणा सिंदराओगी ना, सर पर चढ़ा लिया तेरे वो। ठीक है, धमकान भी कोन देंदी उसने तू मन्ने। खावण खेलण के दिन आगे लगे, ठीक सै। खेलण के दिन सै। तम के खेला ना करते बचपन में? अरे उसने न्यू धमका दे, टाइम पर घर नै आ जा, रोटी तो खा ले कम से कम। कह दूंगी आवाज। भाभी, रोटी लिया, भूख आ रही है। हाँ, ले आऊँ संदीप। लो संदीप। बेटे, परांठे। भाभी, आपने कुकर बेरा पाट्या आज मेरा परांठे खाने की जी मारी है? संदीप, मन्ने थम छोटे पाले थे, और मन्ने के बेरा कोनी, बालक ने के अच्छा लगे के नहीं। अरे सुना है क्या? अरे आजा, बाहर लिकड़ के जल्दी ही। क्यों रुक्के मारो? अरे तू बैठ तो सही, बैठ। इब तू काम के लागी रही है, आराम करने के दिन आगे तेरे। के बात है, थम करण लग जाओ काम इब? आज चाचा राजू तै बात हुई मेरी, बुलाया था मैं सवेरे। अर न्यू बोले, संदीप खातर छोरी देखी है। संदीप खातर? और? संदीप को कौन छोरी दे देगा? बस न्यू है, थोड़ी सी वा अपाहिज है, लचक सै पां में। दोनों का काम चल जाएगा ठीक सै, भाई बराबर का हो जाएगा। अच्छा, तो कितना राजी हो रहा है? फिर राजी कोनी हूँ यार, भाई का ब्याह है। एक बात देखी भी है? के बता? एक तो यो कमावै घणा है, ठीक, ऊपर तै अपाहिज, तू इसका पेट पालेगा के उसका पेट पालेगा? छाती पै सांप लोट जाएगी आपने। कित खूर है, कित भोळा रह रहा है। अर थम न्यू कहो तू राज करेगी, राज राज ना, अर मन्नै तो न्यू लागै है, मैं तो दोनों की गूखोरी करती मर जाऊंगी। इतना जहर है तेरे मन में, मन्नै तो बेरा ए कोनी था। इस फिल्मी दुनिया तै बाहर लिकड़ ल्यो, जिब बेरा लगेगा असली जिंदगी के हो है। हाँ, अर एक बात सोची है, आंदे साथ हर चीज का बंटवारा करेगी, इस घर के भी दो हिस्से करवा देगी वा। किसा दिमाग की होगी, बेरा थमनै? या बात तो है। कदे ना कदे छोरी आ जाएंगी अर इसनै भड़ो के ले जाएंगी उठै, अर जमीन नै करवा लेंगी नाम, अर फेर हांडै जी बोतरू सा मुँह करे। जब भाई बराबर का नहीं करया ना, तो लोग न्यू कह देंगे, जमीन खातर भाई का ब्याह कोनी करया। तो सारा रोळा जमीन का ही है, तो ओड़े किसा पाळ्या था, कौन पाळै नहीं तो बिना स्वार्थ। रोटी तो खाणे लाग रहा है, के आट दे है, अर 5-10 साल में हो जाएगा उसका नाम नामसत, और किलड़ापणा ही है। अच्छा, तन्नै यो जमीन खातर पाळ्या था? किसे की गूखोरी न्यू ए ना होंदी। अर थम तो भोळे के भोळे रह रहे हो। या बात तो है। इस घर का मन्नै हमेशा भला ही सोच्या है, कदे बुरा ना सोचती मैं, ठीक सै? दुनिया है छाकटी, अर थम हो भोळे, अर कुछ सोच लिया करो। चा बणा ल्यूं? मैं कोनी पीऊँ चा। बैठ के सोच लो तो, के करना के नहीं। भाई, किसा टेंशन में बैठे है? ना, बस कोई टेंशन कोनी, बैठे हैं बस। ना, क्यों तो टेंशन है, बता दे। वो तो राजू के करण आया था? बस वो तो मिलने खातर आ गया था मैं। ठीक है भाई। जा खा ले रोटी। यार, दाल में कुछ काला लग गया। भाई की भाभी की बात भीतरला में पंच कर गई। चल, चाचा राजू धोरै चालां, ओड़ै बेरा पटा सारी बातां का। मुझे पीने का ज़ौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ओ तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। भाई, भाई। अरे संदीप, दारू पी रहा है? अरे कमीने, यो दिन दिखा दिया तन्नै मेरे ताईं। देख लो। हाँ भाई, मन्नै दारू पी ली। तेरे सामने दारू पिए बिना मेरे पै बोल्या कोनी जांदा। लो, भाई भाई करो थे घणे, दिखा दिया यो दिन भी। भाई नै बाप तै भी बढ़ के प्यार दिया है, और भाभी नै माँ की कसर पूरी कर दी। भाई, मन्नै लोगां पै सुण्या है, सब अपणा स्वार्थ खातर करै है, ठीक है? जो मेरा बांडा हो ना, घर धरती जमीन, वो तेरे पीछे चल जाना। फिर तू कित जागा? भाई, यो रास्ता है, कित्ते ले जाओ, मेरे बरगे और भी आगे पाओगे। ठीक सै भाई, जाऊँ भाई मैं। भाई, बात तो सुन ले संदीप। बोल, तू के सोचै थी इसके बारे में, हैं? के जहर उगलै थी तू इसके बारे में? बोल, कितना छोटा है अर कितनी बड़ी बात कह गया। न्यू करै, बालक सै, के बेरा के कर जागा, इस तै पहले चाल इसनै मना ल्यावां। चलो तो। चल। चलो जल्दी कर, कितने दिन हो जाना। तू भी घर नै कोनी टिकै, तेरा पा लिकड़ गया। पा कित लिकड़ गया, वा ढिलक मम्मी रुक्के मारै थी, वा लाडू देख गई सै। लाडू देख गई है? हाँ। क्यां का? हाँ, गाम तै आई होगी। गाम तै आई? ले, कसूती तलब लाग रही है लाडू खाने की। एक लाडू सारा है, बालक खा लेगा संदीप। थम बालक सो। वो बालक सै, हैं?